ಕುಟುಂಬದ ಪರವಾಗಿ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಭಜನಾಸಕ್ತ ಬಂಧುಗಳ ಪರವಾಗಿ ಹಾರ್ದಿಕವಾದ ಸುಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇಂದು ಈ ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ಣ ಯಜ್ಞದಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗಿರುವ ತಾವು ಈ ಭಜನಾ ಸೇವೆಯನ್ನು ಪ್ರಾರಂಭಿಸಬೇಕಾಗಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. नमस्ते वेंकटेशाय मंगलापुरवासिने मंगलम श्रीनिवासाय माधवाय नमो नमः कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः वीर वेंकटेशाय ते नमः ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम
भाग्यदानी बारया वेंकटरमणा भाग्यदानी बारो विश्वंभरने बारो बारो विश्वंभरने बारो विश्वंभरने बारो बारो विश्वंभरने बारो भक्तर सलवत बारो भक्तर सलवत बारो भक्तर सलवत बारो भक्तर सलवत बारो वेंकटरमणा भाग्यदानी देवा बारया वेंकटरमणा भाग्यदानी देवा बारया वेंकटरमणा भाग्यदानी देवा बारया वेंकटरमणा भाग्यदानी वेद गोचरने बारो आदि कश्यपने मेदिनी सुररोडे अने बारो प्रह्लादन कायदवने बारो बारया वेंकटरमणा भाग्यदानी देवा बारया वेंकटरमणा भाग्यदानी वामन भार्गवने बारो राम कृष्णने प्रेम दिंबौजने बारो स्वामी केशने बारो बारया वेंकटरमणा भाग्यदानी देवा बारया वेंकटरमणा भाग्यदानी गुरुमत्वपतिये बारो वरद केशवने बारो परमात्मा बारो बारो परमात्मा बारो बारो परमात्मा बारो बारो परमात्मा बारो बारो वेंकटेशानिने बारो श्रीनिवासानिने बारो वेंकटेशानिने बारो श्रीनिवासानिने बारो पांडुरंग श्री पुरंदर विठला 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 बारया वेंकटरमणा भाग्यदानी देवा बारया वेंकटरमणा भाग्यदानी देवा बारया वेंकटरमणा भाग्यदानी देवा
नरसिंह झाला प्रधान. नरसिंह झाला नरसिंह झाला नरसिंह झाला त्यासिया बोलाची सत्य केले. त्यासिया बोलाची सत्य केले. त्यासिया बोलाची सत्य केले त्यासिया बोलाची सत्य केले त्यासिया बोलाची सत्य केले. नरसिंह झाला नरसिंह झाला
नरसिंह झाला हे अवगे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर हे अवगे गरजे पंढरपूर अवगे गरजे पंढरपूर अवघे गरजे पंढरपूर अवघे गरजे अवगे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर चालला नामाचा गजर चालला नामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर चालला नामाचा चालला नामाचा ताळ घोष कानी येती ताळ घोष कानी येती आळ घोष आणि ताळ घोष कानी येती ज्ञानी विठ्ठलाची मूर्ती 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 पांडुरंगी नारे ओ पांडुरंगी नारे ओ पांडुरंगी नाळे ओ पांडुरंगी नाळे ओ पांडुरंगी नाले ओ चंद्रभागा नीर अवघे गरजे पंढरपूर अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर चालला नामाचा गजर चालला नामाचा गजर इडा पिडा चढुनी जाती इडा पिडा चढुनी जाती इडा पिडा चढुनी जाती पीडा पीडा चढुनी जाती इडा पिडा चढुनी जाती देहलाया लाभे मुक्ती देहलाया लाभे मुक्ती देहलाय लाभे मुक्ती देहलाय
ताई ठाई बदलीन बता पाई तुका लागी आला या ओ तुका लागी आला या ओ भूक लागी आला या ओ भूक लागी आला या ओ तुका लागी आला आनंदाच्या पुरवगे करते पंढरपूर अवगे करते पंढरपूर लालला नाम VNR Gold. ಬಕುತ ಜನ ಮುಂದೆ ನೀನವರ ಹಿಂದೆ ಭಕ್ತ ಜನ ಮುಂದೆ ನೀನವರ ಹಿಂದೆ ಭಕ್ತ ಜನ ಮುಂದೆ ನೀನವರ ಹಿಂದೆ ಭಕ್ತ ಜನ ಮುಂದೆ ನೀನವರ ಹಿಂದೆ ಯುಕುತಿ ಕೈಗೊಳ್ಳದು ಗಯಾಗದಾದರನೆ ಯುಕುತಿ ಕೈಗೊಳ್ಳದು ಗಯಾಗದಾದರನೆ ಯುಕುತಿ
वत्सल श्री विजय विठ्ठला व्यंकटाधीश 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 वत्स ಮುಂದಲ್ಲದೆ ಧೇನುತಾ ಮುಂದೆ ವತ್ಸ ಮುಂದಲ್ಲದೆ ಧೇನುತಾ ಮುಂದೆ वत्स ಮುಂದಲ್ಲದೆ ಧೇನುತಾ ಮುಂದೆ वत्स ಮುಂದಲ್ಲದೆ ಧೇನುತಾ ಮುಂದೆ ವತ್ಸ ಮುಂದಲ್ಲದೆ ಧೇನುತಾ ಮುಂದೆ ನೀನವರ ಹಿಂದೆ ನೀನವರ ಹಿಂದೆ ನೀನವರ ಹಿಂದೆ ನೀನವರ ಹಿಂದೆ ಭಕ್ತ ಜನ ಮುಂದೆ ನೀನವರ ಹಿಂದೆ ಭಕ್ತ ಜನ ಮುಂದೆ ನೀನವರ ಹಿಂದೆ ಭಕ್ತ ಜನ ಮುಂದೆ ನೀನವರ ಹಿಂದೆ ನೀನವರ ಹಿಂದೆ ನೀನವರ ಹಿಂದೆ म्हणतात आता कसं की एक संस्कार असेल नेमते ह्या जन्मात का ते चकवा ताळायला नॉर्मल ताळमालो की पण 60 वर्ष फक्ता जल नेमते या पुरा जन्म कसं म्हणलं पूर्व जन्मात तुकून भजन याची की संस्काराची कोर राहील जन्म यो या पळीतन कळ त्या दिवसांपर्यंत चकवा मारच्या कोणा की पळय नाही जल नेमते हे आमके एक भजन आहे ते एक निदर्शन म्हणून नेमून घ्या सांगून घेता त्या नेमते मुखारसूया देवपूजा माझी देवपूजा देवपूजा माझी देवपूजा देवपूजा माझी देवपूजा देवपूजा माझी देवपूजा पाय तुझे गुरुराया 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 पाय तुझे गुरुराया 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 देवपूजा माझी देवपूजा देवपूजा माझी देवपूजा देवपूजा माझी देवपूजा गुरुचरणाची माती गुरुचरणाची माती गुरुचरणाची माती गुरुचरणाची माती तेची माझी भागीरथी तेची माझी भागीरथी तेची माझी भागीरथी तेची माझी भागीरथी देवपूजा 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 माझी देवपूजा देवपूजा माझी देवपूजा देवपूजा माझी देवपूजा गुरुचरणाचा बिंदू गुरुचरणाचा बिंदू गुरुचरणाचा बिंदू गुरुचरणाचा बिंदू तोची माझ्या
रमा मनोहरने दीन पतित पावना रमा मनोहरने दीन पतित पावना रमा मनोहरने पतित पावना रमा पतित पावना पतित पावना दीन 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 पतित पावना रमा मनोहरने पतित पावना रमा मनोहरने पतित पावना पतित पावना दीन पतित पावना पतित पावना दीन पतित ಚಂದದಿಂದ ವೇದ ತಂದ ಮಂದರೋಧರ ಚಂದದಿಂದ ವೇದ ತಂದ ಮಂದರೋಧರ ಚಂದದಿಂದ ವೇದ ತಂದ ಮಂದರೋದರ ಚಂದದಿಂದ ವೇದ ತಂದ ಮಂದರೋದರ ಚಂದದಿಂದ ವೇದ ತಂದ ಮಂದರೋಧರ ಅರವಿಂದ ನಯನ ಬಂದು ರಕ್ಷಿಸುವುದು ಬೂದರ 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 ರಮಾ ಮನೋಹರಣಿ ಪತಿತ ಪಾವನ ರಮಾ ಮನೋಹರಣಿ ಪತಿತ ಪಾವನ ಪತಿತ ಪಾವನ ದೀನ ಪತಿತ ಪತಿತ ಪಾವನ ದೀನ ಪತಿತ ಕರುಳ ಮಾಳೆ ಧರಿಸಿದ ಶ್ರೀವರದ ವಾಮನ ಕರುಳ ಮಾಳೆ ಧರಿಸಿದ ಶ್ರೀವರದ ವಾಮನ ಕರುಳ ಮಾಲೆ ಧರಿಸಿದ ಶ್ರೀವರದ ವಾಮನ ಕರುಳ ಮಾಲೆ ಧರಿಸಿದ ಶ್ರೀವರದ ವಾಮನ ಕೃತಕರದ ಪರಶುರಾಮ ರಾಘವ ಇದು ಕುಲೋತ್ತಮ ಕೃತಕರದ ಪರಶುರಾಮ ರಾಘವ ಇದು ಕುಲೋತ್ತಮ ಕೃತಕರದ ಪರಶುರಾಮ ರಾಘವ ಯದು ಕುಲೋತ್ತಮ ಕೃತಕರದ ಪರಶುರಾಮ ರಾಘವ ಯದು ಕುಲೋತ್ತಮ ಕೃತಕರದ ಪರಶುರಾಮ ರಾಘವ ಇದು ಕುಲೋತ್ತಮ ರಮಾ ಮನೋಹರಣಿ ಪತಿತ ಪಾವನ ರಮಾ ಮನೋಹರಣಿ ಪತಿತ ಪಾವನ ಪತಿತ ಪಾವನ ದೀನ ಪತಿತ ಪಾವನ ಪತಿತ ಪಾವನ ದೀನ ಪತಿತ ಪಾವನ ಲೋಕಮೋಹಕ ಬುದ್ಧನಾಗಿ ತೇಜಿಯೇರಿದ ಲೋಕಮೋಹಕ ಬುದ್ಧನಾಗಿ ತೇಜಿಯೇರಿದ ಲೋಕಮೋಹಕ ಬುದ್ಧನಾಗಿ ತೇಜಿಯೇರಿದ ಲೋಕಮೋಹಕ ಬುದ್ಧನಾಗಿ ತೇಜಿಯೇರಿದ ಜಗದೇಕ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲ ಭೀಕರಾಂತಕ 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 ರಮಾ ಮನೋಹರಣಿ ಪತಿತ ಪಾವನ
गोल्ड. नागेंद्र बाळिग ज्वेलर. गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम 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 पांडुरंग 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 नाम पांडुरंग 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 नाम पांडुरंग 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 नाम पांडुरंग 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 नाम गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम पांडुरंग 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 नाम पांडुरंग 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 नाम गोड तुझे नाम स्मरण गोड तुझे नाम श्रवण गोड तुझे नाम स्मरण गोड तुझे नाम श्रवण गोड तुझे नाम स्मरण गोड तुझे नाम श्रवण तुझे नाम स्मरण गोड तुझे नाम श्रवण गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम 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 पांडुरंग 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 नाम पांडुरंग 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 नाम पांडुरंग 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 नाम पांडुरंग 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 नाम गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम पांडुरंग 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 नाम पांडुरंग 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 नाम पंढरीच्या वार करी विठ्ठल नामा गजरी पंढरीच्या वार करी विठ्ठल नामा गजरी पंढरीच्या वार करी विठ्ठल नाम गजरी पंढरीच्या वार करी विठ्ठल नाम गजरी श्रीहरी विठेवरी करख ठावरी श्रीहरी विठेवरी करख ठावरी श्री हरी विटेवरी करकटावरी श्री हरी विटेवरी करकटावरी पांडुरंग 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 नाम पांडुरंग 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 नाम पांडुरंग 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 नाम पांडुरंग पांडुरंग नाम गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम पांडुरंग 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 नाम पांडुरंग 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 नाम जनी म्हणे रूप गोड नाम म्हणे नाम गोड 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 तुका म्हणे चरण गोड प्रभू विठ्ठलाची तुका म्हणे चरण गोड प्रभू विठ्ठलाची तुका म्हणे चरण गोड प्रभू विठ्ठलाचे तुका म्हणे चरण गोड प्रभू विठ्ठलाची पांडुरंग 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 नाम पांडुरंग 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 नाम पांडुरंग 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 नाम पांडुरंग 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 नाम गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम
पांडुरंग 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 नाम पांडुरंग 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 नाम पांडुरंग नाम पांडुरंग नाम. VNR Gold. ಭಿನ್ನಾಗೇಂದ್ರ ಬಾಳಿಗ ಜುವೆಲ್ಲರ್ VNR Gold. ಭಿನ್ನಾಗೇಂದ್ರ असा कस देवांचा देव भाई लंगडा देव एक पायाने लंगडा देव एक पायाने लंगडा देवांचा देव भाई लंगडा असा कसा देवांचा देव भाई लंगडा असा कसा देवांचा देव भाई लंगडा गवळा घरी जातो दही दूध खातो गवळा घरी जातो दही दूध खातो गवळा घरी जातो दही दूध खातो घरी जातो दही दूध खातो गवळा घरी जातो दही दूध खातो करी दही दुधाचा रबडा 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 देवाचा देव बाई लंगडा असा कसा देवाचा देव बाई लंगडा
भागीरथी जय गंगे भागीरथी जय गंगे भागीरथी जय गंगे भागीरथी जय गंगे भागीरथी हर गंगे हर गंगे हर जय गंगे भागीरथी जय गंगे भागीरथी जय गंगे भागीरथी दानंद शिव सुंदर तेजी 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 पावन तेजी तू मूर्ती पावन तेजी तू मूर्ती पावन तेजी तू मोरी पावन तेजी तू मोरी जय गंगे भागीरथी जय गंगे भागीरथी जय गंगे भागीरथी जगदाधारा तव जलधारा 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 अमृत मधुर कांतिमती अमृत मधुर कांतिमती अमृत कांतिमती अमृत मधुर कांतिमती
VNR Gold. ಭಿನ್ನಾಗಿ ಏನ ಮಾಡಿದೆನೋ ಎನ್ನ ಯಾರನ್ನ ನಿನ್ನ ಕಾಯಬೇಕು. ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ ಎನ್ನ ಯಾರನ್ನ ನಿನ್ನ ಕಾಯಬೇಕು. ಮಾನವಿಮಾನವು ನಿನ್ನದು ಎನಗೇನೋ, ಮಾನವಿಮಾನವು ನಿನ್ನದು ಎನಗೇನೋ. ನೀಲ ರಕ್ಷಕ ತಿರುಪತಿಯ ವೆಂಕಟರಮಣ ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ ಎನ್ನ ಯಾರನ್ನ ನಿನ್ನ ಕಾಯಬೇಕು. ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ ರಂಗಯ್ಯರನ್ನ ನಿನ್ನ ಕಾಯಬೇಕು. ಸಕಸದೂದನನೆ ಕೇಳೋ ಧ್ರುವರಾಯ ಚಿಕ್ಕವನಲ್ಲವೇನೋ. ರಕಸದೂದನನೆ ಕೇಳೋ ಧ್ರುವರಾಯ ಚಿಕ್ಕವನಲ್ಲವೇನೋ. ರಕಸದೂದನನೆ ಕೇಳೋ ಧ್ರುವರಾಯ ಚಿಕ್ಕವನಲ್ಲವೇನೋ. ರಕ್ಕಸಸುರನನೆ ಕೇಳೋ ಧ್ರುವರಾಯ ಚಿಕ್ಕವನಲ್ಲವೇನೋ. ಉಕ್ಕಿ ಬರುವ ಕರ್ಮ ಮಾಡಿದ ಜಮೇಳ, ಉಕ್ಕಿ ಬರುವ ಕರ್ಮ ಮಾಡಿದ ಜಮೇಳ. ಉಕ್ಕಿ ಬರುವ ಕರ್ಮ ಮಾಡಿದ ಜಮೇಳ, ಉಕ್ಕಿ ಬರುವ ಕರ್ಮ ಮಾಡಿದ ಜಮೇಳ. ಉಕ್ಕಿ ಬರುವ ಕರ್ಮ ಮಾಡಿದ ಜಮೇಳ. ನಿನ್ನ ಕನ ಮಗನೇನೋ ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ ಯಾರನ್ನ ನಿನ್ನ ಕಾಯಬೇಕು. ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ ಯಾರನ್ನ ನಿನ್ನ ಕಾಯಬೇಕು. ಕರಿರಾಜ ಕರೆಸಿದನೆ ದ್ರೌಪದಿ ದೇವಿ ಕರೆದೊರೆ ಕಳುಹಿದನೆ. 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 ಹರುಷದಿಂದಲೇ ಋಷಿಪತ್ನಿಯ ಶಾಪವ, ಹರುಷದಿಂದಲೇ ಋಷಿಪತ್ನಿಯ ಶಾಪವ. ಹರುಷದಿಂದಲೇ ಋಷಿಪತ್ನಿಯ ಶಾಪವ, ಹರುಷದಿಂದಲೇ ಋಷಿಪತ್ನಿಯ ಶಾಪವ. ಹರುಷದಿಂದಲೇ ಋಷಿಪತ್ನಿಯ ಶಾಪವ ಪರಿಹರಿಸಿದೆಯಲ್ಲೋ. ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ
VNR Gold. ದಿ ನಾಗೇಂದ್ರ ಬಾಳಿಗ ಜುವೆಲ್ಲರ್. ನಂಬಿದೆ ನಿನ್ನಯ ಚರಣ ಪರಿಪಾಲಿಸಬೇಕೋ ಕರುಣಾ. ನಂಬಿದೆ ನಿನ್ನಯ ಚರಣ ಪರಿಪಾಲಿಸಬೇಕೋ ಕರುಣಾ. ಅಳಗಿರಿಯಿಂದಲಿ ಬಂದ, ಅಳಗಿರಿಯಿಂದಲಿ ಬಂದ ಸ್ವಾಮಿ ಅಂಜನಗಿರಿಯಲಿ ನಿಂದ, ಸ್ವಾಮಿ ಅಂಜನಗಿರಿಯಲಿ ನಿಂದ, ಸ್ವಾಮಿ ಅಂಜನಗಿರಿಯಲಿನಿಂದ, ಸ್ವಾಮಿ ಅಂಜನಗಿರಿಯಲಿನಿಂದ. ಕೊಳಲು ಧ್ವನಿಯು ಬಲು ಚಂದ, ಕೊಳಲು ಧ್ವನಿಯು ಬಲು ಚಂದ, ಕೊಳಲ ಧ್ವನಿಯು ಬಲು ಚಂದ, ಕೊಳಲ ಧ್ವನಿಯು ಬಲು ಚಂದ. ನಮ್ಮ ಕುಂಡಲರಾಯ ಮುಕುಂದ, ನಮ್ಮ ಕುಂಡಲರಾಯ ಮುಕುಂದ, ನಮ್ಮ ಕುಂಡಲರಾಯ ಮುಕುಂದ, ನಮ್ಮ ಕುಂಡಲರಾಯ ತಿರುಪತಿ ವೆಂಕಟರಮಣ ನಿನಗೆ ತಗೆ ಬಾರದು ಕರುಣಾ. ನಂಬಿದೆ ನಿನ್ನಯ ಚರಣ ಪರಿಪಾಲಿಸಬೇಕೋ ಕರುಣಾ. ನಂಬಿದೆ ನಿನ್ನಯ ಚರಣ ಪರಿಪಾಲಿಸಬೇಕೋ. ಆಡಿದರೆ ಸ್ಥಿರವಪ್ಪ, ಆಡಿದರೆ ಸ್ಥಿರವಪ್ಪ, ಅಬದ್ಧಗಳಾಡಲುವಪ್ಪ, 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 ಅಬದ್ಧಗಳಾಡಲುವಪ್ಪ. ಬೇಡಿದವರಗಳ ನಿಪ್ಪ, ಬೇಡಿದವರಗಳ ನಿಪ್ಪ, ಬೇಡಿದವರಗಳ ನಿಪ್ಪ, ಬೇಡಿದವರಗಳ ನಿಪ್ಪ. ನಮ್ಮ ಮೂಡಲಗಿರಿ ತಿಮ್ಮಪ್ಪ, ನಮ್ಮ ಮೂಡಲಗಿರಿ ತಿಮ್ಮಪ್ಪ, ನಮ್ಮ ಮೂಡಲಗಿರಿ ತಿಮ್ಮಪ್ಪ, ನಮ್ಮ ಮೂಡಲಗಿರಿ ತಿಮ್ಮಪ್ಪ. ತಿರುಪತಿ ವೆಂಕಟರಮಣ ನಿನಗೆ ತಗೆ ಬಾರದು ಕರುಣಾ. ನಂಬಿದೆ ನಿನ್ನಯ ಚರಣ ಪರಿಪಾಲಿಸಬೇಕೋ ಕರುಣಾ. ನಂಬಿದೆ ನಿನ್ನಯ ಶರಣ ಪರಿಪಾಲಿಸಬೇಕೋ. ಪಾಪ ವಿನಾಶನ ಸ್ನಾನ ಹರಿ ಪಾದೋದಕವೇ ಪಾನ, ಪಾಪ ವಿನಾಶನ ಸ್ನಾನ ಹರಿ ಪಾದೋದಕವೇ ಪಾನ, ಪಾಪ ವಿನಾಶನ ಸ್ನಾನ ಹರಿ ಪಾದೋದಕವೇ ಪಾನ, ಪಾಪ ವಿನಾಶನ ಸ್ನಾನ ಹರಿ ಪಾದೋದಕವೇ ಪಾನ. ಕೋಪತಾಪಗಳ ನಿಧಾನ, ಕೋಪತಾಪಗಳ ನಿಧಾನ, ಕೋಪತಾಪಗಳ ನಿಧಾನ, ಕೋಪತಾಪಗಳ ನಿಧಾನ. ನಮ್ಮ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಧ್ಯಾನ, ನಮ್ಮ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಧ್ಯಾನ, ನಮ್ಮ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಧ್ಯಾನ, ನಮ್ಮ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಧ್ಯಾನ. ತಿರುಪತಿ ವೆಂಕಟರಮಣ ನಿನಗೆ ತಗೆ ಬಾರದು ಕರುಣಾ. ನಂಬಿದೆ ನಿನ್ನಯ ಚರಣ ಪರಿಪಾಲಿಸಬೇಕೋ ಕರುಣಾ. ನಂಬಿದೆ
हे मुरळी श्रीधरा राधे कृष्ण राधे श्याम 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 केशव माधव यादव नंदन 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 राधे कृष्ण राधे श्याम हे मुरळी श्रीधरा राधे कृष्ण राधे श्याम हे मुरळी श्रीधरा राधे कृष्ण राधे श्याम केशव माधव यादव नंदन राधे कृष्ण राधे श्याम केशव माधव यादव नंदन राधे कृष्ण राधे श्याम नंद नंदन राधे श्याम नवनीत चोरा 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 राधे श्याम केशव माधव यादव नंदन राधे कृष्ण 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 राधे श्याम हे मुरळी श्रीधरा राधे कृष्ण राधे श्याम हे मुरळी श्रीधरा राधे कृष्ण राधे श्याम केशव माधव यादव नंदन राधे कृष्ण राधे श्याम केशव माधव यादव नंदन राधे कृष्ण राधे श्याम भक्तवत्सल राधे श्याम भागवत प्रिय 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 राधे श्याम केशव माधव यादव नंदन राधे कृष्ण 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 राधे श्याम हे मुरळी श्रीधरा राधे कृष्ण राधे श्याम हे मुरळी श्रीधरा राधे कृष्ण राधे श्याम केशव माधव यादव नंदन राधे कृष्ण राधे श्याम केशव माधव यादव नंदन राधे कृष्ण राधे श्याम पांडुरंग राधे श्याम पंढरीनाथा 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 राधे श्याम केशव माधव यादव नंदन राधे कृष्ण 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 राधे श्याम हे मुरळी श्रीधरा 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 राधे कृष्ण राधे श्याम केशव माधव यादव नंदन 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 राधे कृष्ण राधे श्याम राधे कृष्ण राधे श्याम राधे कृष्ण राधे श्याम प्रभु रामचंद्र के दूता हनुमंता आंजनेय प्रभु रामचंद्र के दूता हनुमंता आंजनेय प्रभु रामचंद्र
रामचंद्र के दूता हनुमंता आंजनेया प्रभु रामचंद्र के दूता हनुमंता आंजनेया हे पवन पुत्र हनुमंता बल भीमा आंजनेया हे पवन पुत्र हनुमंता बल भीमा आंजनेया बल भीमा आंजनेया बल भीमा आंजनेया जय बलीमा बल भीमा आंजनेया बल भीमा बल भीमा बल भीमा आंजनेया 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 जय हो जय हो आंजनेया जय हो जय हो जय हो आंजनेया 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 प्रभु रामचंद्र के दूता हनुमंता आंजनेया प्रभु रामचंद्र के दूता हनुमंता आंजनेया प्रभु रामचंद्र के दूता हनुमंता रामचंद्र के दूता हनुमंता आंजनेया हनुमंता आंजनेया हनुमंता आंजनेया हनुमंता आंजनेया हनुमंता आंजनेया हनुमंता आंजनेया पंढरीचे सुख नाही देव पंढरीचे सुख पंढरीचे सुख नाही पंढरीचे सुख नाही पंढरीचे चक्रपाणी प्रत्यक्ष चक्रपाणी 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 वासे पंढरीचे सुख नाही पंढरीचे सुख नाही
चित्ता ऐसे पैकीता त्रिभुवनी समार्ग ऐसे पैकीता त्रिभुवनी समार्ग त्रिभुवनी समर्थ ऐसे पैकीता त्रिभुवनी समर्थ ऐसे पैकीता दक्षिण मुखा वाहता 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 चंद्रभागा पंढरीचे सुख पंढरीचे सुख पंढरीचे लोका म्हणे सुखाची निराची सुखाची निराची लोका म्हणे सुखाची निराची सुखाची निराची योग म्हणगे ते सुखाचे विराजी सुखाचे विराजी योग म्हणगे ते सुखाची विराजी सुखाचे विराजी तो काम सुखाची
लोचनी रूप लोचनी रूप रूप पाहता लोचनी लोचनी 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 की जाने ओ साजनी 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 तो तू की जाने ओ साजनी तू की जाने ओ साजनी तो विठ्ठल बरवा तो विठ्ठल बरवा तो विठ्ठल बहुत शुक्र तांची जोडी बहुत शुक्र तांची जोडी बहुत शुक्र तांची जोडी बहुत शुक्र तांची जोडी मनोनी विठ्ठा प्रियावडी मनोनी विठ्ठा प्रियावडी मनोनी विठ्ठा प्रियावडी मनोनी विठ्ठा प्रियावडी विठ्ठलावडी मनोनी विठ्ठा प्रियावडी मनोनी विठ्ठा प्रियावडी मनोनी विठ्ठा प्रियावडी मनोनी विठ्ठा प्रियावडी सर्व सुखाचा आदरू सर्व सुखाचा आदरू सर्व सुखाचा आदरू बाप रघुमाय बाप रघुमाय बाप रघुमाय बाप रघुमाय ओहा विठ्ठल बरवा बरवा ओहा विठ्ठल बरवा ओहा विठ्ठल ओहा विठ्ठल ओहा भूपा
देखील हे पाय विठोबाचे गेले पाय विठोबाचे तो मजवावा तो मजवावा तो मजवावा तो मजवावा तो मजवावा तो मजवावा देखील
ನಾಗೇಂದ್ರ ವಾಸ್ತವ ಪೂರ್ತಿ ಸಮಾರಂಭ ಪೂರ್ವಭಾವಿಯಾಗಿ ಜರುಗುತ್ತಲಿರುವ ಈ ಭಜನಾ ಸಪ್ತಾಹ ಸಂಕೀರ್ತನಾ ಸಮಾರಂಭದ 7ನೇ ದಿನ ಶನಿವಾರ ಎಲ್ಲರಿಗೂ ಭಜನೆಗೆ ಉಪಯುಕ್ತ ಇರುವ ಒಂದು ಭಜನಾ ಕಿಟ್ಟನ್ನು ಶ್ರೀ ನಾಗೇಂದ್ರ ಬಾಳಿಗರವರು ನೀಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಇದನ್ನು ಸ್ಮರಣಿಕೆಯಾಗಿ ಭಜನೆಗೆ ಅಗತ್ಯ ಇರುವ ಎಲ್ಲ ಸಲಕರಣೆಗಳು ಅದರಲ್ಲಿ ಇವೆ. ಅದೇ ರೀತಿ ಕರ್ನಾಟಕ ಭಕ್ತಿ ವಿಜಯ ಎಂಬ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ನಮ್ಮ ಸಂತರ ಕರ್ನಾಟಕದ ಸಂತ ಭಕ್ತರ ಇತಿಹಾಸವುಳ್ಳ ಚರಿತ್ರೆಯುಳ್ಳ ಆ ಪುಸ್ತಕ ಕೂಡ ಇದರಲ್ಲಿ ಒಳಗೊಂಡು ಎಲ್ಲರೂ ಅದನ್ನು ಅಧ್ಯಯನ ಮಾಡಬೇಕೆಂಬ ಉದ್ದೇಶದಿಂದ ನೀಡಿದ್ದೇವೆ. ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರು 25 ಸದಸ್ಯರು ತಾವು ಬಂದಿದ್ದೀರಿ. ವೀರ ವೆಂಕಟೇಶ ಭಜನಾ ಮಂಡಳಿಯ ಎಲ್ಲ ಹಿರಿಯ ಕಿರಿಯ ಸದಸ್ಯ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಇದನ್ನು ಸ್ಮರಣಿಕೆಯಾಗಿ ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾಳೆ ಇಲ್ಲೇ ಭಜನಾ ಸಪ್ತಾಹ ಸಂಕೀರ್ತನ ಸಮಾರಂಭದ ಮಂಗಲೋತ್ಸವ ನಡೆಯಲಿಕ್ಕಿದೆ. 7 ದಿನ ಪರ್ಯಂತರ ವಿವಿಧ ಭಜನಾ ಮಂಡಳಿಗಳ ಉಪಸ್ಥಿತಿಯೊಂದಿಗೆ ಹಾಗೂ ದೇವರ ಆರತಿ ಮಂಗಳಾರತಿಯೊಂದಿಗೆ ಭಾರಿ ಅರ್ಥಪೂರ್ಣವಾಗಿ ಸಾರ್ಥಕವಾಗಿ ಈ ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನ ಯಜ್ಞ ನೆರವೇರಿದೆ. ನಾಳೆ ಇದರ ಮಂಗಲೋತ್ಸವ ಸಂಜೆ 3ರಿಂದ 4:30ವರೆಗೆ ಶ್ರೀ ಗಣೇಶ್ ಪುತ್ತೂರು ಇವರಿಂದ ಸೆಕ್ಸೋಫೋನ್ ವಾದನ ಹಾಗೆ ಭಕ್ತಿಯೋಗದ ಬಗ್ಗೆ ಪ್ರವಚನ ನೀಡಲಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ ವಿದ್ವಾನ ವೇದಮೂರ್ತಿ ಶ್ರೀ ಪಂಜಾಬ್ ಭಾಸ್ಕರ್ ಭಟ್ ಇವರು. ಅದೇ ರೀತಿ ಭಜನಾ ಮಂಗಳ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಿಮಗೆಲ್ಲ ಚಿರಪರಿಚಿತರಾಗಿರುವ ಅಭಿನವ ಭೀಮ್ ಜೋಶಿ ಎಂದ ಖಾತ್ರಾದ ಶ್ರೀ ದೇವರಾಯ ಕಿಣಿ ಇವರು ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನ ಇಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗಲಿದ್ದಾರೆ. ಅದು 6ರಿಂದ 8:30ವರೆಗೆ. ಬಳಿಕ ಮಂಗಳಾರತಿಯೊಂದಿಗೆ ಮಂಗಲೋತ್ಸವ ಸಮಾರಂಭ ಮುಕ್ತಾಯವಾಗಲಿದೆ. ಎಲ್ಲರೂ ತಾವು ಸಮಯ ಅನುಕೂಲ ಮಾಡಿಕೊಂಡು ಈ ಮಂಗಲೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲೂ ಕೂಡ ಭಾಗಿಯಾಗಬೇಕಾಗಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರಿಗೂ ಈ ಸ್ಮರಣಿಕೆಯನ್ನು ನೀಡಲಾಗಿದೆ ನಾಗೇಂದ್ರ ಬಾಳಿಗರಿಂದ. ಅದನ್ನು ಎಲ್ಲರೂ ಸದುಪಯೋಗಗೊಳಿಸಬೇಕಾಗಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅದೇ ರೀತಿ ಭಜನಾ ಮಂಡಳಿಗೆ ಗೌರವ ಆದರ ಅಭಿಮಾನ ಸಂಘದ ಹಿರಿಯರಾದ ಪುಂಡಲೀಕ ವರದ ಪಾಂಡುರಂಗ ಹಲೋ ಆತ್ಮೀಯ ಭಜನಾಸಕ್ತ ಬಂಧುಗಳೇ, ನಮ್ಮ ರಾಮಾಂಜನೇಯ ಬಾಲಭಜನಾ ಬಂಟ್ವಾಳ ಸಣ್ಣ 80 ವರ್ಷ ಇತಿಹಾಸವುಳ್ಳ ರಾಮಾಂಜನೇಯ ಬಾಲಭಜನಾ ಮಂಡಳಿ. ಇದರ ಸಂಪ್ರದಾಯ ಏನಂದರೆ ಒಂದು ನಮ್ಮ ಭಜನೆ ಮಕ್ಕಳೆಲ್ಲ ಭಜನೆ ಆದ ಕೂಡಲೇ ಸಣ್ಣದಾದ ಒಂದು ನೀತಿಕತೆ. ಆ ಸಂಪ್ರದಾಯದ ಅನುಸಾರವಾಗಿ ನಾವಿಲ್ಲಿ ಒಂದು ಸಣ್ಣದಾದ ನೀತಿಕತೆಯನ್ನು ತಮ್ಮಲ್ಲಿ ನಿಮಗೆಲ್ಲ ಪ್ರಸ್ತುತಪಡಿಸಿದ್ದೇವೆ. ಇವತ್ತು ಪವನಪುತ್ರ ಹನುಮಂತನ ದಿವಸ ಶನಿವಾರ ವಿಶೇಷ ಪೂಜೆ ಅವನಿಗೆ ನಡೆದೆ. ಆ ಮಗು ಪದ್ಯ ಹೇಳಿದೆ ಭಜನೆ. ಈಗ ರಾಮಾಯಣ ಮಹಾಭಾರತಗಳ ಕಥೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿರುವುದಿದೆ. ಆದರೆ ಅದರ ಹಿಂದಿರುವ ನೀತಿಗಳನ್ನು ನಾವು ಕಲಿಬೇಕು. ಇದು ರಾಮಾಯಣದಲ್ಲಿ ನಡೆಯುವ ಒಂದು ಘಟನೆ. ಏನಂದರೆ ಸೀತಾ ಅನ್ವೇಷಣೆಗಾಗಿ ರಾಮ ಲಕ್ಷ್ಮಣರು ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಬರುವಾಗ ಕಿಷ್ಕಿಂಧೆಗೆ ಬರ್ತಾರೆ. ಕಿಷ್ಕಿಂಧೆಗೆ ಬರುವಾಗ ದೂರದಿಂದ ಸುಗ್ರೀವ ನೋಡ್ತಾನಂತೆ. ರಷ್ಯಮುಖ ಪರ್ವತದ ಮೇಲೆ ಕೂತ್ಕೊಂಡು ತನ್ನ ವಾನರ ಸಂಗಾತಿಗಳು ಕೂತ್ಕೊಂಡಿದ್ದಾನೆ ಹನುಮಂತ ಸಮೇತ. ಹನುಮಂತನಿಗೆ ಹೇಳ್ತಾನೆ, ದೂರದಿಂದ ಇಬ್ಬರು ನನಗೆ ಹೆದರಿಕೆ ಆಗ್ತಾ ಉಂಟು. ಯಾಕಂದರೆ ಯಾರೋ ವಾಲಿ ಬಹುಶಃ ವಾಲಿ ಕಳಿಸಿರಬೇಕು ನನ್ನನ್ನು ಹತ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ನನಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಹೆದರಿಕೆ ಆಗ್ತದೆ. ಅವ್ರ ತೇಜಸ್ಸು ನೋಡಿದರೆ ಇವರು ಯಾಕೆ ಬರ್ತಾರೆ ವಿಚಾರಿಸಿ ಬಾ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಕಡೆಗೆ ಹನುಮಂತ
ಮಾರು ವೇಷದಲ್ಲಿ ಬ್ರಾಹ್ಮಣ ವೇಷ ಧರಿಸಿಕೊಂಡು ಈ ರಾಮ ಲಕ್ಷ್ಮಣರು ಬರ್ತಾರೆ. ರಾಮನ ಪರಿಚಯ ಇಲ್ಲ ಹನುಮಂತನಿಗೆ, ಹನುಮನ ಪರಿಚಯ ರಾಮನಿಲ್ಲ, ಹೆಸರು ಮಾತ್ರ ಕೇಳಿದ್ದಾರೆ. ಅಂಥ ಸಮಯದಲ್ಲಿ ಹನುಮಂತ ಬಂದು ರಾಮನ ಹತ್ರ ಮಾತಾಡ್ತಾನಂತೆ. ಏನು ಎಲ್ಲ ವಿಚಾರ ತಿಳ್ಕೊಳ್ತಾನೆ. ಅಂದರೆ ಮಾತಾಡೋದ್ರಲ್ಲಿ ಭಾರಿ ಚತುರ ಹನುಮಂತ, ಎಲ್ರಿಗೂ ಗೊತ್ತಿರುವ ಹಾಗೆ. ಅವನ ಮಾತು ಅಷ್ಟು ಸ್ಫುಟವಾಗಿತ್ತಂತೆ. ಅವನು ಮಾತಾಡೋದನ್ನು ಕೇಳಿ ರಾಮ ಲಕ್ಷ್ಮಣರ ಹತ್ರ ಹೇಳ್ತಾನಂತೆ, ನೋಡು ಲಕ್ಷ್ಮಣ, ಇವನು ನನ್ನ ಎದುರು ಮಾತಾಡಿದ್ದಾನ ಹುಡುಗ, ಇವನು ಸಾಮಾನ್ಯದಲ್ಲ. ಯಾಕೆಂದರೆ ಇವನು ಮಾತಾಡುವಷ್ಟು ಸ್ಫುಟವಾಗಿ ಮಾತಾಡ್ತಾನೆ, ನಿರರ್ಗಳವಾಗಿ ಮಾತಾಡ್ತಿದ್ದಾನೆ. ಎಲ್ಲಿ ಮಹಾಪ್ರಾಣ ಬೇಕು ಅಲ್ಲಿ ಮಹಾಪ್ರಾಣ, ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಪ ಪ್ರಾಣ ಬೇಕು ಅಲ್ಲಿ ಮಾತಾಡ್ತಾನೆ. ಚತುರ್ವೇದ ಪಾರಂಗತರಿಗೆ ಮಾತ್ರ ಇಂಥ ಮಾತು ಸಾಧ್ಯ. ಅಂದರೆ ಹನುಮಂತನ ಮಾತಂದರೆ ಅಷ್ಟು ಚಂದ ಇತ್ತಂತೆ. ಸುಂದರವಾಗಿ ಮಾತುಗಳನ್ನು ಕೇಳಿ ರಾಮ ಈ ಮಾತನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಇದರ ಏನಂದರೆ ನಮಗೆ ಹೇಳ್ತಾರೆ, ಅವನ ಮಾತು ನೋಡಿದ್ರೆ ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ ಹುಡುಗ ಇದು ಏನು ಜನ ಹೇಗೆ ಎಂದು. ಸಾಮಾನ್ಯವಾಗಿ ಹೇಳ್ತೇವೆ ನಾವು, ಅವನ ಮಾತು ನೋಡಿದ್ರೆ ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ ಅವನ ಕ್ಯಾರೆಕ್ಟರ್ ಹೇಗೆ ಅಂತೇಳಿ. ಅಂದರೆ ಒಳ್ಳೆಯ ಮಾತು ಬರಬೇಕಾದ್ರೆ ಒಳ್ಳೆಯ ಸಂಸ್ಕಾರ ಬೇಕು. ಒಳ್ಳೆಯ ಸಂಸ್ಕಾರ ಬರಬೇಕಾದ್ರೆ ಏನು ಮಾಡಬೇಕು? ಸಹವಾಸ, ಒಳ್ಳೆಯ ಸಾಧುನರ ಸಹವಾಸ ಬೇಕು, ಸತ್ಸಂಗ ಬೇಕು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆದ್ದರಿಂದ ಇಂಥ ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನಾ ಸಮಾರಂಭದ ಸಾಧುಗಳ ಒಂದು ಸಂತ ಸಮ್ಮೇಳನ ನಡೆತಾ ಒಳ್ಳೆಯ ಸಂಸ್ಕಾರ ಇಲ್ಲಿ ರೂಪವಾಗ್ತದೆ. ಆ ಸಂಸ್ಕಾರಯುತವಾಗಿ ಆ ಮಾತುಗಳು ಹೊರಬರ್ತವೆ. ಮಾತುಗಳನ್ನು ನಾವು 3 ವಿಧವಾಗಿ ವಿಂಗಡಿಸಬೇಕು ಸ್ಥೂಲವಾಗಿ: ಹುಚ್ಚು ಮಾತು, ಚುಚ್ಚು ಮಾತು ಮತ್ತು ಬಿಚ್ಚು ಮಾತು. 3 ಮಾತು: ಹುಚ್ಚು ಮಾತು, ಚುಚ್ಚು ಮಾತು, ಬಿಚ್ಚು ಮಾತು. ಹುಚ್ಚು ಮಾತು ಅಂದರೆ ಮಕ್ಕಳು ಮಾತಾಡ್ತಾರೆ, ಗೋಸಿಪಿಂಗ್ ಹೇಳ್ತೇವೆ ನಾವು. ಏನು ಮಾತ್ರ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, 2 ಗಂಟೆ ಅಂದರೆ ಏನು ಮಾತಾಡಿದ್ವಿ, 2 ಗಂಟೆ ಏನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಮಾತಾಡಿದ್ದೇವೆ ಎಂದಷ್ಟೇ. ಇನ್ನೊಂದು ಬಿಚ್ಚು ಮಾತು, ಆತ್ಮೀಯ ಸ್ನೇಹಿತರು ಮಾತಾಡ್ತಾರೆ, ತಾಯಿ ಮಗನ ಹತ್ರ ಮಾತಾಡ್ತಾಳೆ, ಹೆಂಡತಿ ಗಂಡನ ಹತ್ರ ಮಾತಾಡ್ತಾಳೆ. ಇದು ಬಿಚ್ಚು ಮಾತು, ಅದರಲ್ಲಿ ಒಳಗೆ ಏನು ಕಪಟ ಇಲ್ಲ. ಆತ್ಮೀಯ ಸ್ನೇಹಿತರು ಮಾತಾಡುವಾಗ ಅದು ಹೃದಯದಲ್ಲಿ ಏನು ಕಪಟ ಇಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ ಬಿಚ್ಚು ಮಾತು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಇನ್ನೊಂದು ಚುಚ್ಚು ಮಾತು. ಆ ಚುಚ್ಚು ಮಾತು ಮಾತ್ರ ಭಾರಿ ಪ್ರೇರಣ. ಆಡಿದ ಮಾತು ಮತ್ತು ಬಿಟ್ಟ ಬಾಣ ಅದು ಹಿಂದಕ್ಕೆ ತೆಗೆಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ ಅಂತೆ. ಅದೇ ರೀತಿ ಮಾತಿನ ಮೊನೆ ಬಾಣದ ಮೊನೆಗಂತ ಹರಿತಂತೆ. ಬಾಣದ ಮೊನೆ ಆದರೂ ದೇಹಕ್ಕೆ ತೆಗೆದು ಪೆಟ್ಟು, ಮನಸ್ಸಿಗಾದ ನೋವು ಮಾತಿನಿಂದ ಅದು ತೆಗಿಲಿ. ಅವನು ಅಂತ ಮಾತಾಡ್ದಲ್ಲ ನನಗೆ ಎಂದು ಜೀವನ ಪರ್ಯಂತರ ಎಷ್ಟೋ ಸಂಬಂಧಗಳೇ ಕಳಿಸುವುದು ಉಂಟು. ಅದರಿಂದ ಬೇಕು. ನಮ್ಮ ನಾಗೇಂದ್ರ ಬಾಳಿಗರ ತಂದೆಯವರು ಒಂದು ಮಾತು ಹೇಳ್ತಿದ್ರು, ಮಾತು ಹೇಳಿದರೆ ಅದು ಕೇಳುವಂತಿರಬೇಕು, ಕೇಳಿದರೆ ಅದು ತಿಳಿಯುವಂತಿರಬೇಕು, ತಿಳಿಯಿದರೆ ಅದು ಇಳಿಯುವಂತಿರಬೇಕು, ಇಳಿದರೆ ಅದು ಉಳಿಯುವಂತಿರಬೇಕು ಅಂದೆ. ಅಂದರೆ ಇನ್ನೊಂದು ಅವ್ರು ಹೇಳ್ತಿದ್ರು, ಮಾತು ತಿಳಿಯದಿದ್ದರೆ ಹಾಂ ಕರೆಕ್ಟ್. ಮಾತು ತಿಳಿಯದಿದ್ದಲ್ಲಿ ಸುಮ್ಮನಿರಬೇಕು. ಒಂದು ವೇಳೆ ಮಾತು ಬಲ್ಲ ಮನುಜ ಕಂಡರೆ, ಅಂದರೆ ಜ್ಞಾನಿಗಳನ್ನ ಅವು ಕಂಡರೆ ನಾವು ಸತ್ತ ನಾಯಿಗೆ ಸತ್ ಆವಾಗ ನನಗೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರು, ಹೌದು ಯಾಕಂದ್ರೆ ನನ್ನ ಮಾತು ಹಾಗೆ ಇತ್ತು ಆವಾಗ. ನನಗೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರು. ಮತ್ತಿನ್ನೊಂದು ಚುಚ್ಚು ಮಾತು, ಬಿಚ್ಚು ಮಾತು, ಎಲ್ಲ ಕಡೆ ಹುಚ್ಚು ಮಾತು ಉಂಟು. ಹೌದು. ಅದರಿಂದ ಈ ಚುಚ್ಚು ಮಾತು ಮಾತ್ರ ಆಡಬಾರ್ದು ಎಂದಷ್ಟು. ಯಾಕಂದರೆ ಈ ರಾಮಾಯಣ ಮಹಾಭಾರತ ಕೂಡ ಒಂದೊಂದು ಚುಚ್ಚು ಮಾತಿನಿಂದ ಆಯ್ತಂತೆ. ದ್ರೌಪದಿಯ ಒಂದು ಚುಚ್ಚು ಮಾತು ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತುಂಟು, ಮಹಾಭಾರತ ಕತೆ. ಅವಳು ಏನು ಹೇಳಿದರು, ದುರ್ಯೋಧನ ಬಂದಿದ್ದಾನೆ ಅರಮನೆಗೆ, ಅಲ್ಲಿ ಏನು ಅರಮನೆ ಅದು, ನೀರಿದ್ದ ಕಡೆ ನೀರಿಲ್ಲ, ನೀರುಂಟು, ನೀರಿಲ್ಲದ ಕಡೆ ನೀರುಂಟು, ಗೋಡೆ ಇಲ್ಲದ ಕಡೆ ಕೂಡ ಅಂತ ಮಯನ ಅರಮನೆ. ಒಂದು ಕಡೆ ಗೋಡೆ ಉಂಟು, ಅಲ್ಲಿ ಇವನಿಗೆ ಇಲ್ಲ, ಗೋಡೆ ಇಲ್ಲ ಅಲ್ಲಿ. ಒಂದು ಕಡೆ ಗೋಡೆ ಇಲ್ಲ, ಸೀದಾ ಹೋಗ್ತಾನೆ, ಗೋಡೆ ಅಡಿಗೆ ತಾಗ್ತದೆ ದುರ್ಯೋಧನಿಗೆ. ಮನೆ ಒಕ್ಕಲಿಗೆ ಬಂದಿದ್ದಾನೆ, ಪಾಂಡವರ ಮನೆ ಒಕ್ಕಲಿಗೆ. ಒಂದು ಕಡೆ ನೀರಿಲ್ಲ ಹೇಳಿ ಪಂಚೆ ಸೀದಾ ಹೋದ, ಅಲ್ಲಿ ಕಡೆಗೆ ನೀರಿತ್ತು, ಜಾರಿ ಬೀಳ್ತಾನೆ. ಜಾರಿ ಬಿದ್ದರೆ ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ, ಮೇಲಿನಿಂದ ಉಪ್ಪರಿಗಿಂದ ದ್ರೌಪದಿ ನೋಡ್ತಾಳಂತೆ. ನೋಡಿದರೆ ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ, ನಗ್ತಾಳಂತೆ. ದ್ರೌಪದಿ ನಗೋದು ಮಹಾಭಾರತ 2 ಸಲ ಮಾತ್ರ. ಒಂದು ಭೀಷ್ಮನು ಧರ್ಮ ಹೇಳುವಾಗ, ಒಂದು ಸಲ ದುರ್ಯೋಧನ ಜಾರಿ. ಅದು ದ್ರೌಪದಿ ನಕ್ಕಳಂದರೆ ಎಲ್ರಿಗೂ ಒಂದು ಆಘಾತ ಆಗ್ತದೆ, ಅಂದರೆ ಏನಾದರೂ ಪ್ರಮಾದ ಉಂಟು ಲೆಕ್ಕ. ಅವಳು ಮೇಲಿಂದ ನೋಡಿ ನಗಾಡಿ ಹೇಳ್ತಾಳಂತೆ, ಕುರುಡನ ಮಗ ಕುರುಡನಲ್ಲವೇ ಎಂದು. ಧೃತರಾಷ್ಟ್ರ ಕುರುಡನ ಮಗ ಕುರುಡನಲ್ಲವೆಂದರೆ ನೋಡಿ ಎಷ್ಟು ಆ ಮಾತವನಿಗೆ ಮರ್ಮಾಘಾತ ಆಗ್ತದೆ. ಅಲ್ಲಿಂದ ನಿಜವಾದ ಮಹಾಭಾರತ ಅಲ್ಲಿಂದ. ಅದು ಒಂದು ಚುಚ್ಚು ಮಾತು. ಹಾಂ, ಅದಕ್ಕೆ ಇನ್ನೊಂದು ಚುಚ್ಚು ಮಾತು ರಾಮಾಯಣ. ಸೀತೆ ರಾಮ ಹೋಗಿದ್ದಾನೆ ಚಿನ್ನದ ಜಿಂಕೆ ಹಿಡ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ. ಅಲ್ಲಿ ಮಾರೀಚನ ಮಾಯಿಂದ ಕೂಗ್ತಾನೆ ಮಾರೀಚ, ಆ ಸೀತಾ ಲಕ್ಷ್ಮಣ ಎಂದು. ಆಗ ಸೀತೆ ಹೇಳ್ತಾಳೆ ಲಕ್ಷ್ಮಣನಿಗೆ, ನೋಡು ರಾಮ ಕಷ್ಟದಲ್ಲಿದ್ದಾನೆ, ನೀನು ಹೋಗಿ ಅವನ ರಕ್ಷಣೆ ಮಾಡಿದ್ವಿ.
ಅವನು ಹೇಳ್ತಾನೆ, ಜಗದಕ್ಷ ರಾಮನನ್ನು ಯಾರು ರಕ್ಷಣೆ ಮಾಡೋದು, ಅಗತ್ಯ ಇಲ್ಲ, ಅವನು ಸುರಕ್ಷಿತವಾಗಿ ಬರ್ತಾನೆ, ನೀನು ಹೆದರಬೇಡ ಅಂತ ಹೇಳ್ತಾನೆ. ನಿನ್ನ ರಕ್ಷಣೆಗಾಗಿ ನಿಲ್ಲಿಸಿ ರಾಮ ಹೋಗಿದ್ದಾನೆ, ಈ ರಾಕ್ಷಸರ ಬಾಧೆ ಉಂಟು ಇಲ್ಲಿ, ನಾನು ಹೋಗುವುದಿಲ್ಲ ಹೇಳ್ತಾನೆ. ತುಂಬ ಒತ್ತಾಯ ಮಾಡ್ತಾಳೆ ಸೀತೆ. ಕಡೆಗೆ ಸೀತೆ ಒಂದು ಮಾತು ಚುಚ್ಚು ಮಾತಾಡ್ತಾಳೆ ಲಕ್ಷ್ಮಣನಿಗೆ. ಓ, ಈಗ ಗೊತ್ತಾಯ್ತು ನನಗೆ, ಏನಂದರೆ ನೀನು ನಮ್ಮ ಹಿಂದೆ ಅರಣ್ಯಕ್ಕೆ ಬಂದದ್ದು ಯಾಕೆ? ರಾಮ ಸಾಯಬೇಕು, ನನ್ನನ್ನು ಅನುಭವಿಸಿ ಬಂದಿದ್ಯಾನೆ ಎಂದು. ತಾಯಿಗಿಂತ ಶ್ರೇಷ್ಠ ಒಂದು ಅವನ ಗೌರವ ಕೊಡ್ತಿದ್ದ ಸೀತೆ ಇಂಥ ಮಾತು ಹೇಳಿದಲ್ಲ ಎಂದು ಲಕ್ಷ್ಮಣನಿಗೆ ಹೃದಯಾಘಾತ ಆಗ್ತದೆ. ಆ ಚುಚ್ಚು ಮಾತಿಂದ ಲಕ್ಷ್ಮಣ ರೇಖೆ ಎಳೆದು ಇಲ್ಲಿ ರಾಮನ ರಕ್ಷಣೆಗೆ ಹೋಗ್ತಾನೆ. ಬಾಕಿ ವಿಷಯ ರಾವಣ ಬಂದು ಕದ್ದೊಯ್ದು ಸೀತಾ ಅನ್ವೇಷಣೆ ಇವರು ಬರುವುದೆಲ್ಲ ರಾಮಾಯಣದ ಕಥೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಆದರೆ ಈ ನೀತಿ ಏನಂದರೆ, ಆ ಒಂದು ಚುಚ್ಚು ಮಾತಿಂದ ರಾಮಾಯಣ ಮಹಾಭಾರತಗಳು ಕೇವಲ ಒಂದು ಚುಚ್ಚು ಮಾತಿಂದ ಆಯಿತು. ಆದರೆ ನಾವು ಯಾವಾಗಲೂ ಚುಚ್ಚು ಮಾತಾಡದೆ ಬಿಚ್ಚು ಮಾತುಗಳನ್ನು ಹಾಡಿ ನಮ್ಮ ಹೃದಯ ಸಂಬಂಧಗಳನ್ನು ವರ್ಧಿಸ್ಕೊಳ್ಬೇಕೆಂದು ಹೇಳ್ಕೊಳ್ತಾ, ನಮಗೆ ಅಂಥ ಒಂದು ಸೌಭಾಗ್ಯ ಶ್ರೀ ದೇವರು ನೀಡಬೇಕು. ಏನು ಕೊಡಬೇಕಂದ್ರೆ ದೇವರು ಕೊಡಬೇಕು. ಒಳ್ಳೆಯ ಸಂಸ್ಕಾರ, ಒಳ್ಳೆಯ ಸಹವಾಸ, ಇದರಿಂದ ಒಳ್ಳೆಯ ಮಾತುಗಳು ತನ್ನಂತಾನಿಗೆ ಉಕ್ಕಿ ಬರ್ತವೆ. ಅದರಿಂದ ನಮಗಂಥ ಒಂದು ಸಾಧು ಸಂಘ ನೀಡುವಂಥ, ಸಂತ ಸಂಘ ನೀಡುವಂಥ ಒಂದು ಅವಕಾಶವನ್ನು ಪರಮಾತ್ಮ ಒದಗಿಸಿಕೊಡಲಿ. ಎಲ್ರಿಗೂ ಶುಭವಾಗಲಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ತಮ್ಮ ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನ ಯಜ್ಞವನ್ನು ಮುಖರಿಸಬೇಕಾಗಿ ಒಂದಷ್ಟು ಕೇಳ್ಕೊಳ್ತೀನಿ. ಇವತ್ತು ಜೈ ಜಗದಂಬ ಘಟಕ ನೋಡಿ, ಇಲ್ಲಿದೊಂದು ವಿಶೇಷ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ, ಈಗ ನಮ್ಮ ರಘುರಾಮರು ಜೈ ಜಗದಂಬಾಂಬಾಬಾಯಿ ಒಂದು ಪದ್ಯ ತೆಗಿತಾರೆ. ಅದು ಗೀತೆ ಹೇಗೆ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ, ಆ್ಯಕ್ಚುಲ್ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ಗೊಂದೋಳಿಗರ ಅದು ಹೇಗೆ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ, ಶಿವಾಜಿಯ ಮನೆತನ ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ದೇವಿ ಅವರಿಗೆ ಅಲ್ಲಿ ಅಂಬಾಭವಾನಿ, ತುಳಜಾಭವಾನಿ ಅದೇ ದೇವಿಯೇ, ತುಳಜಾಭವಾನಿಯೇ ಅವರ ಕುಲದೇವಿ. ಆವಾಗ ಅಲ್ಲಿ ಈಗಲೂ ನಡೀತದೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ಗೊಂದೋಳಿಗರ ಪೂಜೆ ಅಂತೇಳಿ ಎಲ್ಲ. ಆ ಟೈಮ್ನಲ್ಲಿ ತೆಗೆಯುವಂಥ ಅದು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರೀಯನ್ ಸ್ಟೈಲ್ ಅವರು ತೆಗಿತಾ ಇದ್ದಾರೆ ಈಗ. ಆದ್ದರಿಂದ ಅದನ್ನೀಗ ಒಂದು ಅವರು ಹಾಡಬೇಕಂತೇಳಿ ನಾವು ಅವರನ್ನು ಅರಿಕೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. सुंदर मुख साजिरे कुंडले मनोहर गोमटी वो नागर चोपाकेश्वर कस्तूरी मळावटी विशाल
VNR Gold. मुनिजन तरले तारक मंत्र स्मरा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय हरिनामाच्या प्रताप पहा
राम जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम कोटी स्वर्ण दीदले मणिकर्णीर जातिला प्रतिष्ठ मुझा गुरुने नमिला काशी विश्वेश्वरा ओम श्री राम जय जय राम ओम श्री राम जय राम ओम श्री राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय श्री राम जय राम जय जय राम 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 जय जय राम श्री राम जय राम जय जय राम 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 जय जय राम श्री राम जय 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 राम जय जय राम राम नाम उच्चाराजन माझे सार्थक श्री राम नाम उच्चाराजन माझे सार्थक संत कृपा झाली झाली संत कृपा झाली झाली संत कृपा झाली झाली संत कृपा झाली झाली संत कृपा झाली इमारत पर आली आली इमारत पर आली आली इमारत पर आली इमारत पर आली आली ज्ञान देवे रचिला पाया ज्ञान देवे रचिला पाया ज्ञान देवे तिला पाया ज्ञान देवे तिला पाया उभारिले देवालय देवालय उभारिले देवालय देवालय वारिले देवालय देवालय वारिले देवालय देवालय नामतयाच्या किंकर नामतयाच्या किंकर नामदयाचा किंकर नामदयाचा किंकर येणे केला हा विस्तार येणे केला हा विस्तार येणे गेला हा विचार येणे गेला हा विचार जनार्दन एकनाथ एकनाथ जनार्दन एकनाथ एकनाथ जनार्दन एकनाथ एकनाथ जनार्दन एकनाथ एकनाथ ध्वज उभारी
विठ्ठल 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 अवघापचार एक मनाची दातार यावी घ्यावी माझी सेवा दिन दुर्बळाचा अवघियाच्या नाव पायावरी जीव भाव घ्यावी घ्यावी माझी सेवा दिन दुर्बळाचा पित्ताचे आसन तुका करी तो कीर्तन घ्यावी घ्यावी माझी सेवा दिन दुर्बळाचा समर्पिली वाणी पांडुरंगी घडी घडी पूजा होय मुक्तावरी धन्य होय दार अखंडित ओघ जाळीला मुख पूजा होय मुक्तावरी धन्य होय पूर्णाहुती ते तुका घेऊन जीवे भावे पूजा होय मुक्तावरी धन्य होय करुणी आरती चक्रपाणी ओवाळती आज पुरले नवस धन्य काळाची पापा हो सगळा पुण्यवंत तुम्ही बाळा आज पुरले नवस धन्य काळाची आवाने दाणी उपासनी जवळी आज पुरले नवस धन्य काळाची भजो राधे गोविंद भजो राधे गोविंद भजो राधे गोविंद भजो राधे गोविंद राधा कृष्ण जय कुंज विहारी राधा कृष्ण जय कुंज विहारी मुरलीधर गोवर्धन धारी मुरलीधर गोवर्धन धारी राधे गोविंद भजो राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो राधे गोपाल युगे 28 बिडवरी वामाधीर कुमाई दिव्य दिव्य शोभा का बेटी परब्रह्म आएगा धरणी वाहे भीम उद्धारी जगा जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा रकुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव तुळसी माळा गळा करते उनिकटी कासे पीतांबर कस्तुरी ललाटी देव तुरवर निचयेती बेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती जय देव धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा सुवर्णाची कमले वनमाला गळा राई रखुमाबाई राणी हात गळा ओवाळू राजा विठोबा चावळा जय देव हो वाळू त्या गुरवंड्या येती चंद्रभागे माझी सोडून या देती दिंडपताका वैष्णव नाचती पंढरीच्या महिमा वर्णा कीर्ती जय देव आषाढी कार्तिकी भक्त जन येती चंद्रभागे माझे स्थान गर्जती करुषण हेळा मात्रा करू होय मुक्ती केशवादी नामदेव भावे ओवाळती जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा रकुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव जय देव जय व्यंकटेशा आरती ओवाळू स्वामी जगदीशा जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा रकुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव जय देव नष्ट पापी नामीना नाही केले तुझे ध्यान नाही केले तुझे ध्यान नाही केले तुझी सेवा देवा नाही केली तुझी सेवा
देवा नाही केली तुझी सेवा देवा नाही केली तुझी सेवा देवा नाही केली तुझी सेवा देवा दुःख वाटे माझा जीवा दुःख वाटे माझा जीवा दुःख वाटे माझ्या जीवा दुःख वाटे माझ्या जीवा दुःख वाटे माझा जीवा नाही केली तुझी सेवा देवा नाही केली तुझी सेवा देवा नाही केली तुझी सेवा देवा नष्ट पापी नामीना नष्ट पापी नामीना नष्ट पापी नमीना नष्ट पापी नमीना नाही केले तुझे ध्यान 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 नाही केली तुझी सेवा देवा नाही केली तुझी सेवा देवा नाही केली तुझी सेवा देवा जे जे दुःख झाला माझा जे जे दुःख झाला माझा जे दुःख झाला माझा जे दुःख झाला माझा ते तू सोशिले विठ्ठला ते तू सोशिले विठ्ठला ते तू दोषी रे विठ्ठला ते तू दोषी रे विठ्ठला ते तू सोशिले विठ्ठला नाही केली तुझी सेवा देवा नाही केली तुझी सेवा देवा नाही केली तुझी सेवा देवा रात्र दिवस माझ्या पाशी रात्र दिवस माझ्या पाशी रात्र दिवस माझ्या पाशी रात्र दिवस माझ्या पाशी डळू कांडू लागलासी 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 क्षमा करी रे देवराया क्षमा करी रे देवराया क्षमा करी रे देवराया क्षमा करी रे देवराया क्षमा करी रे पंढरीराया क्षमा करी रे व्यंकटराया क्षमा करी रे पंढरीराया क्षमा करी रे व्यंकटराया क्षमा करी रे पंढरीराया व्यंकटराया क्षमा क्षमा करी रे देवराया क्षमा करी रे देवराया क्षमा करी रे देवराया क्षमा करी रे देवराया
ಜೈ. VNR Gold. ನಾಗೇಂದ್ರ ಬಾಳಿಗ ಜ್ವಲ VNR Gold. ನಾಗೇಂದ್ರ ಬಾಳಿಗ ಜ್ವಲ VNR Gold. ನಾಗೇಂದ್ರ ಬಾಳಿಗ ಜ್ವಲ VNR Gold. ನಾಗೇಂದ್ರ ಬಾಳಿಗ